याद बा तो आबाद बा ना तो फिर 5 साल बर्बाद बा। चाची हो तनी ध्यान दियो कि याद बा तो आबाद बा ना तो फिर 5 साल बर्बाद बा। ऐसे कहतानी कि जितेंद्र भैया के जिताई अपन मुखिया बना आ ये पूरा पंचायत के भाग चमकाई। ऐसे कहतानी कि टेम्पू छाप पर हुए लोग बटन दबाई आ क्रम संख्या 4 ओके मत भुलाई आ जितेंद्र भैया के फिर मुखिया बनाई। कौनो सेवा में रही है खार भैया जितेंद्र के मौका दी ना की बार। एक बार मौका दे दी लोग। कौनो सेवा में रही है खार भैया जितेंद्र के मौका दी अब की बार। केहू कोइलस न को के देखाई है टेम्पू निशान बावे बटम दबाई भैया जितेंद्र के मुखिया बनाई। टेम्पू निशान बावे जनी भुलाई भैया जितेंद्र के अब की जिताई। और जी हमार बा मर्जी बाराऊ और जी हमार बा आ मर्जी बाराऊ चिन्ह के ना जीता तो जीत जाए बाऊ तो फिर पछतान 5 साल। ऐसे कहतानी कि जितेंद्र भैया नियर मुखिया खोजी जितेंद्र भैया नियर मुखिया के चुनी अपन पंचायत के विकास लाई। ऐसे कहतानी कि जितेंद्र भैया के जिताई आ टेम्पू छापर बटन दबाई आ क्रम संख्या 4 ओके मत भुलाई आ जितेंद्र भैया के फिर मुखिया बनाई। भैया जितेंद्र करेले गोहाई दारू शराब पर केहू ना लुभाई केहू मत लुभाई दारू शराब पर। भैया जितेंद्र करेले गोहाई दारू शराब पर केहू ना लुभाई। सारा घुस खोरियन के हटाई है टेम्पू निशान बावे जनी भुलाई भैया जितेंद्र के मुखिया बनाई। टेम्पू निशान बावे जनी भुलाई भैया जितेंद्र के मुखिया बनाई। मुखिया तो ढेर लोग भइले लेकिन केहू कुछ ना कइले। मुखिया तो ढेर लोग भइले लेकिन केहू कुछ ना कइले। ऐसे कहतानी कि जिताई जितेंद्र भैया नियर करमवीर के जिताई जितेंद्र भैया नियर करमवीर के आ बदल के रख दिए रे पूरा पंचायत के तस्वीर के। जितेंद्र भैया के वादा बा पैसा को जदी भोटवा बिकाई कहत बाने रउआ बड़ी पछताई पैसा को जदी भोटवा बिकाई कहतानी रउआ बड़ी पछताई। याद रखे के बा टेम्पू छाप पंचायत के बचावे के बा तो जितेंद्र भैया के जितावे के बा। टेम्पू छाप भुलाए के नहीं खे ठीक बा चाची ध्यान से टेम्पू छाप के जिताई आ पंचायत के अपना बचा ली आ ना तो घुस खोरियन के फेरा में पड़नी 5 साल एगो काम ना करियन सन। याद रखम चाची टेम्पू छाप के जिताई अपन पंचायत के विकास लाई ठीक बा चाची याद रखे के बा। टेम्पू निशान बावे बटम दबाई भैया जितेंद्र के मुखिया बनाई। टेम्पू निशान बावे जनी भुलाई भैया जितेंद्र के अब की जिताई। मां सरस्वती रिकॉर्डिंग स्टूडियो बांसडी बाजार।